जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, अभी हो चुके हे शाम के टाइम, अपन ब्लॉगिंग के स्टार्टिंग करत हों। तो ब्लॉगिंग के स्टार्टिंग करे से पहली संगवारी हो, वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। तो चलो फिर ब्लॉग ला स्टार्ट करथन। और देख, रॉकेट जात हे शायद एती, पूरा निशान बन चुके हे दे। ना ऋषभ, रॉकेट गिस का अभी? लाइन बनात हे। ये देखो, पूरा लाइन बन चुके हे। हाँ, का गिस हे, का गिस हे? का गिस हे वे? का गिस ता? हाँ। अरे, अब आधा लाइन गायब होही, अब मिटाही लाइन हा, देखबे धुआं धुआं में। छत में नहीं जाना, छत में नहीं जा। ए, नीचे से दिखत हे, छत में मत जाना। आ जा, नीचे आ। कहाँ? कहाँ? कती? गाड़ी जगर आ तो डीआई जगर। पत्थर मत फेंक, कोई लग जाही। आ छत में जाबो। ते ओती का करत हस ते हा? का करत हस ओती? कहाँ गे रहेस ते हा? कहाँ गे? और संगवारी हो, आज शाम को अभी बनने वाला है हमारे घर, देखो, ये पालक भाजी है ना, पाला भाजी के सब्जी बनही शाम को। ठंडा लागत हे। ऋषभ के दोस्त मिले बर आए हे ऋषभ ला। तोला देखे नहीं हों के का हे रे वो। ओ देख, म्याऊं म्याऊं कहाथे, हेलो ऋषभ, ऐसे कहाथे। मैं आ गया हूँ, ऐसे कहाथे। मैं आ गई हूँ कहाथे कि आ गया हूँ कहाथे? का कहाथे? हमन ला नहीं चाहबे ना ऋषभ? तोला ठंडा लगा, स्वेटर पहने हस? चल दिस बारी साइड। त संगवारी हो, खाना पीना हो चुके हे कंप्लीट सब झन के, और रात के बज चुके हे अभी 10। और देखो, ये सोए नहीं है अभी तक, मोबाइल देखत हे। सोना नहीं है तोला? के बजे सोबे ते? चल जा सो। कहाँ है मोजा हा? कल कौन सा मोजा ल पहने रहिस? शाम को स्वेटर पहने रहे, सब अभी ठंडा नहीं लगत तोला? ओ दे हे मोजा, ओ देख, ओ दे रखा है, नया मोजा नहीं निकाल। और संगवारी हो, आप मन के भैया जी हा अभी आए नहीं है ड्यूटी से, तो कितना टाइम आही पता नहीं, काम ज़्यादा है तो लेट हो गया आज। तो चलो फिर बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। अभी हमन करत हन इंतजार दोनों कोई, है ना ऋषभ? ते मोजा ल काबर निकालत हस? लाल कलर सबसे ते ये तो तोर पापा के मोजा है। लाल कलर मोर फेवरेट है। लाल कलर। अच्छा। फट ये। पहन लेन त कुछ नहीं होय। नीला से पहनथों अभी। ले पहन ले। दोस्तों, ये है दूध पियत हे अभी। और संगवारी हो, अभी आत हे आप मन के भैया जी। बच्चे बता हम कि नहीं आए करके, और जैसे ब्लॉगिंग बंद करे ना, तो उनके गाड़ी फिर चालू हो गई। तो संगवारी हो, आगे मैं दुकान ले, ज़्यादा नहीं बोलो, मैं हाथ कर दूँ इधर। गरम पानी हो गई बाल्टी में गरम। एल धर तक के, तो कैमरा वैमरा धर। जा जल्दी हाथ पैर धो। मोबाइल में चार्जिंग करा हमने। आज कैसे लेट हो? हो गई कंप्लीट। कल बनही। संगवारी हो, काम के धुन में टाइम के पता नहीं चले। ये हमर घर के सिंगर हरे। कौन सिंगल है? तकिया धर के आवत हे। मैं सिंगल ही नहीं। सिंगल नहीं बोला, सिंगल, सिंगल नहीं कहा था। सिंगर अउ सिंगल में बहुत अंतर रहिथे, समझ गए? कैलेंडर ले में टांग दे, देख, नया साल आए नहीं है संगवारी हो, नया साल के कैलेंडर आ चुके हैं हमर घर। एक साल बाद आथे 2024 में ना, कैलेंडर नहीं रहिस हमर घर। वो अचानक वो जगह दिख गया मोला रहे ना। त ला लेंव का? स्टेशनरी के। चल यार, दिख के तो ले ही लेता हूँ। ओए मना का ढूंढत रहिस पता है? नाग पंचमी कब हे दिसंबर। अब नाग पंचमी का करही? अरे यार, मोला खुदे नहीं है इसमें यार गिनती। एक, दो, अउ तीन। मम्मी, ये कतना हरे ऐसे के पूछत रहिस हे। चार लिखा है ना, तेला पाँच हरे ऐसे के बोले हम। वो जो फोर टाइप से नहीं लिखा है, ये हिंदी वाला हरे ना है। देख। चल, चल भाई, वो नहीं समझ। एला पूछत रहिस। समझे हिंदी, एला वो भुला जी हो, एकर चक्कर। त संगवारी हो, एकर मन के खाना पीना हो चुके हे कंप्लीट और बज चुके हे अभी 11, 11 बज चुके हे। त है ना, नाइट में इसने नाइट हो जाथे, एकदम रात हो जाथे, एमन लेट से आथे त खाना पीना खाए बर एमन ला। हमन तो खा पी ले रहिथन बहुत टाइम के, त हमन ला एक देखत देखत ना अउ भूख लग जाथे, त रात को नहीं खा सकन हमन ह। काबर कि हमन 7-8 बजे खाथन ना संगवारी हो, तो 9, 10, 11 बज जाथे, त 3 घंटा हो जाथे, तो खाना जो भी खा रहिबे वो पच जाथे एकर मन के आत ले। और मोर व्लॉग काबर नहीं आत रहिस हे बताहूँ बोले हूँ, लेकिन कल नहीं बता पाहा, तो आज बतात हूँ। और काबर नहीं आत रहिस हे, कारण रहिस संगवारी हो, काबर कि मैं अभी ना घर में नहीं रहे हवं, कहीं अउ गे रहे हूँ हॉस्पिटल, काबर कि मोला कुछ दिक्कत रहिस हवय, तो एडमिट होल पड़िस हवय, ओकर वजह से व्लॉग अभी बंद रहिस हवय, तेकर कारण से अभी व्लॉग नहीं आत रहिस हे, ना शॉर्ट वीडियो नहीं आत रहिस हवय। त का हो रहिस हे तेला बताहूँ आप मन ला व्लॉग में, धीरे धीरे पता चलही आप मन ला, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। और आज के व्लॉग ला छोटे मोटे रखथन, काबर कि नाइट हो चुके हे, तो ज़्यादा रात तक जगना सही नहीं रहा है ना। तो चलो फिर आज के व्लॉग ला यहीं तक एंडिंग करथन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस तेला बताओ कमेंट्स करके, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।